जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह के 7 बज चुके, फिर से नया ब्लॉग में आप सबके स्वागत है। और मैं हूँ मोर ससुराल में, और वैसु बनात हे सब्जी नाश्ता। नाश्ता में आज बनने वाला है, का बनने वाला है? इप्पी संगवारी हो। इप्पी बनने वाला है। और सब्जी में बनत हे दाल जरी। तो दाल जरी खाना है। और कहाँ रे, एप्पी है कि इप्पी है? आदि को वाई है, वाई। क्या है? यूपी। यूपी, यूपी है। यूपी, उत्तर प्रदेश खाना है। यूपी। उत्तर प्रदेश खाना है संगवारी हो। तो आज की वीडियो में बने रहो, ससुराल तरफ के सैर करवाबो। आज का का होने वाला है, ये दे वैसु बताही। कहाँ कहाँ जाबो आज? आज मोर सहेली घर जाबो। आज एकर सहेली घर बैठे बर जाबो, वीडियो में बने रहो, दिखाबो आप सब ला। अउ हो सकथे तो नांदगांव भी जाबो, तो बहुत तरफ के दृश्य आप ला दिखाबो, तो वीडियो में बने रहो संगवारी हो। ए संगवारी हो, इप्पी बनात हूँ मैं। हाँ, ए दे मोर बहन ह काटत हे प्याज वगैरह, प्याज टमाटर। हमर बुआ के आगमन हो चुके, फटाका फोड़ा जाए। फटाका फोड़ो, फुस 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 फुस। हो गए। क्या बना रहे हो बोले तो जवाब नहीं दिए हैं अभी तक। यूपी बना दो, उत्तर प्रदेश। UP, UP. Maggi. UP. Yippee. मेरे लिए तो आज तक कुछ नहीं बनाई। यूपी हो गए हैं। कहीं बनाए भाई, मोर बरे बने। हमर घर आबे त बनाबो, कैसे जी? हाँ, बुआ चाय पियत संगवारी हो दे, अपन मम्मी साथ बैठ के। अउ वैसु है दे, मोर लिए नाश्ता के व्यवस्था करत हे, मस्त। संगवारी हो, एकदम गुंगवा के कारण। महू आँखी बंद करके रिकॉर्डिंग करत हो संगवारी हो, समझ नहीं आत हे। खतरा गुंगवा है दादा। ए संगवारी हो, नाश्ता तैयार हो चुके हैं, अभी खावत हन सब झन। ये दे बुआ आज का, आज अब बुआ तैयार हो चुके हैं नाश्ता। सच्ची में? हमन खाए बैठ गए हैं। धीरे धीरे आदमी के बढ़ोतरी हो जा संख्या में। ये दे, लाइन से सब खाए बर बैठे हैं। कहाँ रे? कहाँ रे? UP, UP, UP. ये तो मोला एक कन दे रही संगवारी हो, जल्दी सिरा गिस। अपन मन अब्बड़ अब्बड़ खावत हे। ये दे, दे। अभी तक पुरतेच हे। तो संगवारी हो, इडली के पेस्ट से अभी बनाए हे उत्पम, हमर चाची बनाइस हे, तो चाची के बेटी धर के लइस हे, अउ ए ह खात हे। लेकिन जबरदस्त लगे, पता है, पूरा डोसा टाइप लगत हे, डोसा टाइप लगत संगवारी हो, बहुत जबरदस्त। चीला रोटी टाइप एकदम हेवे है, एकर स्वाद भी थोड़ा थोड़ा चीला रोटी टाइप भी हवय। उत्पम नाम है एकर, उत्पम नाम है एकर। ये टमाटर चटनी है। तोर का नाम है? वैशाली चटनी। वैशाली उत्पम टमाटर चटनी। अरे, ये नारियल चटनी है क्या? हाँ। अच्छा, ये नारियल चटनी हरे संगवारी हो। मैं एकरे पेस्ट होही कहत रहें दादा। अरे खाबो खाबो। उत्पम अउ ये टमाटर चटनी, नारियल चटनी, निशा चटनी, निन्नी चटनी, वैशाली चटनी। नहा वहा के मैं हो चुके हूँ रेडी और अभी समय होत हे 12 बज के 10 मिनट। नहाए हूँ बहुत टाइम के, लेकिन वीडियो अभी बनात हूँ। 12 बज के 10 मिनट होवत हे, हमन ला जाना है वैसु के सहेली घर बैठे बर और ये भी तैयार हो चुके हैं और ये नहात रहिस हे अभी और बहुत टाइम का मतलब नीचे में ही रहिस हे, कुछ कुछ काम करत रहिस हे, पढ़ाई लिखाई वाला। तो फिर खाना नहीं खाए हूँ मैं अभी, खाना भी खाबो, बहुत ज़्यादा भूख लगत रहिस हे। तो रोटी बनाए रहे हन एदे, पिछले ब्लॉग में अपन देखे हो तो रोटी खात हन, मुठिया रोटी और ये हो गए बिड़िया। तो बिड़िया और मुठिया रोटी थोड़ा थोड़ा मैं खात हूँ। ओकर बाद खाना खाना है अभी, खाना खा के जस्ट जाबो एकर सहेली घर बैठे बर, अउ वही ढंग ले राजनांदगांव जाबो करके प्लानिंग चलत हे। अगर चल देबो तो अच्छा बात है, चल देबो तो ओती की वीडियो आप ला देखाबो। देखाबो संगवारी हो। और नवा साड़ी पहने हे आज वैसु ह, कैसे दिखत हे कमेंट करके जरूर बताओ। देख सकते हो, पूरा दिखा तो। अलवा जलवा। ये दे संगवारी हो, बहुत अच्छा दिखत हे वैसु ह, नया साड़ी पहने। अब बुआ आ चुके हे डहान। बुआ चकड़ी हो गए संगवारी हो। तो चलो हमन ह जाबो अभी एकर सहेली घर। का नाम है तोर सहेली के? पूजा प्रजापति कुम्हार है संगवारी हो। और आप मन कुम्हार ला हरे, आप मन ला वहाँ जाके बहुत प्रकार के मिट्टी के कलाकृति भी दिखाही वैसु ह। तो चलो। और अभी संगवारी हो, का बोलथे, अक्ति तिहार आने वाला है ना। हाँ। अप्रैल में। तो खाली मैं हमन यहाँ रहत रहे हूँ मैं, हाँ, तो मस्त पुतली, ओ दे रखा है, ओ दे। देखो, देखो, देखो। ऊपर में ओ दे। हाँ, हाँ, हाँ। ओ कौन से 2018 या फिर कितना के हरे संगवारी हो? ओकरे पास के हरे हो? हाँ, ओकरे पास के। हर साल हमन ओकरे पास ही खरीदथन। आओ, वो जो हवय पूजा, एकर भाई ला राखी बांधे बर आथे यहाँ, तो ओकर घर हमन ला अभी बैठे जाने ना भाई। हाँ। तो चलो, खाना वाना संगवारी हो, एकदम। भूख लागत है एकदम। अरे ले, ले दादा, चल, चल, खाना खा ले। सब्बो झन ला भूख लागत संगवारी हो। चलो जाथन, खाना खाथन, ओकर बाद जाबो भड़ाक से। तो संगवारी हो, हमन ह वैसु के सहेली घर अभी आ चुके हवन। तो चलो घर के अंदर जाथन। अउ ए हरे संगवारी हो, मोर फ्रेंड के मम्मी जी। ये जो रोड आप देखत हो, ये नेशनल हाईवे हरे। हाँ। एती राजनांदगांव हरे की दल्लीराजहरा है ना? हाँ, दल्लीराजहरा और बालोद दोनों। दल्लीराजहरा और राजनांदगांव। चलो बैठबो, पानी वानी पीबो। पानी वानी और सब। का? अरे कुछ नहीं। वैसु यहाँ दो काम से आ है, आप सब ला बतात हूँ। देखो, अभी अक्ती आने वाला है, अक्ती त्योहार। बैक कैमरा से दिखा। आप मन देख सकते हो संगवारी हो, ये दे। अरे, ये कैसे चमकत है, एक नंबर ना। हाँ, तो वो किए है ना। का चीज? पेंट अभरक वाला है। दोनों पकड़ नहीं से एक साथ, तब जोड़ी टाइप से दिखी। अरे, ये तो एकदम पिंक हो गया, ये मैरून कलर। दूसरा वाला दो। ओकर वाला लोका जोड़ी। ओ दे। अब ठीक है। जोड़ीदार। मतलब सेम सेम कपड़ा हो। वाह, एकदम सुंदर संगवारी हो। मैं अभी नीचे से ले जाने वाला हूँ। तोला कौन सा वाला पसंद आथे? मोला सबो पसंद आथे। तो सबो ले जा फिर, है नहीं? हाँ। ए दे। मस्त दिखत नहीं संगवारी हो, कमेंट करके बताओ दे। कौन जगह लेत हन अभी हमन हवस? हमर सहेली यहाँ मतलब प्रजापति हरे, कुम्हार हरे, तो मन हम मस्त मस्त और इधर भी बना है गणेश के मूर्ति वगैरह, मूर्ति भगवान जी की। इधर ले वैसु तोर मितानिन टाइप दिखत। ये है, ये वाला अच्छा दिख रहा है ये। ये मस्त दिख रहा है, हाँ। तो संगवारी हो, ए दे हमन जात हन घर, नहीं घर नहीं, नांदगांव जाबो सीधा। ए दे हमन जाने वाला हन, मुंह काला बांध डले हन। और आप मन देख सकते हो मस्त। चलो, काली दुकान। चुकी। हाँ, चुकी। चुकी उकी। वो पाल ऐसे, ऐसे। ज्यादा पैसा रखना है तो ये वाला। हाँ, वो बड़े वाले। बड़े वाले ले, बड़े वाले बेटा, वो बड़े वाले। हाँ, वो दे, वो वाले में बड़े। ए दे, अब्बड़ अकन पैसा रखू त ए वाला। अउ एक अउ सिक्का पैसा रखू त ए वाला है, ए वाला है दे। अउ ये डिजाइन हरे, कैसन? अरे हाँ, मुझे ऐसे वाला ले जाना है भाई। चिड़िया लोग के लिए कुछ रखने के लिए? चिड़िया नहीं, ये दिया रखने के लिए है ये। ये वाला नहीं है क्या? अभी गर्मी के में चिड़िया। मेरे संगवारी हो, देख सकते हो। आप मन उधर से, आप मन और दिखाऊंगी ना। संगवारी हो, मोर सहेली हा मस्त ठंडा, का बोलथे, मैंगो जूस पीने। मैं अब्बड़ हंसथों संगवारी हो, मोर हस्बैंड गाली देथे। ले जात हन जा। शारदा कहाँ है? अंदर में है एक झन दीदी हा। तो मन जात हन संगवारी अपन फ्रेंड से मिल के मस्त लगिस हे, बहुत खुशी महसूस होइस। तो जात हन हमन हा राजनांदगांव। संगवारी, हमन अभी आ चुके हैं राजनांदगांव में। अभी कपड़ा वपड़ा खरीदना है, का का खरीदी करही वैसु। हनुमान जयंती कल हवे, तो बहुत जोरों शोरों से तैयारी चलत है हनुमान जयंती के। तो चलो अभी जाथन अंदर। कॉल आ रहा है क्या? अभी हमन हा खरीद के नीचे जात हन। अभी देख सकत हो बिल है 663 रुपया के बने, नगद फोन पे मारे। मैं संगवारी हो, मैं हाँ ले, मैं दूँ हाथ में पैसा, तय है दूँ बोली से तो मैं कुछ नहीं कर सकती। बाद में वसूलूँ मैं हाँ। हाँ, वसूल भी दे दे दादा। मोला देख के बैग ला खोलियात रही संगवारी हो। वाह संगवारी हो, इसलिए लबारी मारा। ये है दुकान, देख सकते हो। कौन सी दुकान है? आनंद कट पीस। आनंद कट पीस, यहाँ ब्लाउज पीस बहुत ज़्यादा मात्रा में है। अगर आप मतलब ब्लाउज पीस चाहिए रही तो यहाँ आके खरीद। और साड़ी वगैरह भी मिलते हैं संगवारी हो। ये वाला। अभी आया है, कलर भी बढ़िया है, किसी को नहीं देखो पहनता हुआ, एक ही पीस होती है। रेड दे दूँ? पसंद आ गया ना? नहीं, नहीं ऐसे। 50 कम तो ही ना देना। नहीं भैया। अरे। नहीं भैया। नहीं कम हो। उसको दिखाओ ना, उसको। कौन सा? हाँ, उसमें का दिखाओ ना। संगवारी हो, ये हरे राजनांदगांव के गुड़ाखू लाइन। ये वाला दुकान में ले हन अभी हमन हा, आनंदम ना। हाँ, लेकिन ये कविता है, ये अलग है। निशा अपन बर ये दे का लिस हे। का रे? कविता फैशन। का लिस निशा? कुर्ती। कुर्ती लिस हे, मोर साली हे। पहिन के देखाही अभी जाही त। तो ये राजनांदगांव कृष्णा टॉकीज हे संगवारी हो, ये दे कृष्णा टॉकीज। भीड़ हे। केजीएफ 2 लगे हे अभी। अब ये दे हमन जाथन रोज कॉर्नर, राजनांदगांव के फेमस मतलब केक बिक्री वाला हवय दुकान। बेकरी। बेकरी। कति हे, कति हे? ये दे, सामने में है। ये दे आगे संगवारी। यही है। बस। रोज कॉर्नर। पेस्ट्री पूरा नया हो गया। का खरीदत हो? कप केक और निन्नी के लिए चॉकलेट खरीदे संगवारी। यहाँ बहुत सारे चॉकलेट वॉकलेट, अचार वचार सब चीज़ है, ब्रेड वगैरह। मतलब ये राजनांदगांव के सबसे बड़े बेकरी दुकान हमर नज़र में। देख सकते हो संगवारी हो, बहुत सारा पूरा बेकरी सामान है, बेकरी सामान। ये तो वैसो खरीद डरे अपन पूर्ति ला। तो संगवारी हो, हमन अभी खरीद के निकल चुके हैं, देख सकते हो। अउ का का खरीदे हैं, तेला घर में जाके दिखाबो ना, वैसे घर में जाके दिखाबो। ये हरे राजनांदगांव के दृश्य, आप सब देख सकते हो। ये दे, और ये हरे रोज कॉर्नर। रोज कॉर्नर बहुत झने आ चुके हो, जेमन राजनांदगांव आए हो ओमन ह। तो अभी ये जो सामान खरीदे हैं, घर में जाके दिखाबो आप लोग का का है। तो चलो घर जाथन अभी। संगवारी हो, अभी राजनांदगांव से वापस आत रहेन तो वैसु ह दिया रखे के खरीदत हे। कौन सा वाला खरीदत हे? दोनों खरीदहूँ संगवारी हो। दोनों खरीदत हे और भी सामान खरीदत हे कुछ कुछ। तो एला पकड़बो, ओकर बाद जस्ट घर निकलबो यहाँ से। तो ये संगवारी हो, हमन आ गेन घर, सब कोई बैठे हे। दे दे, ओ दे हा मोर चाचा के लड़की हरे, मोर के झन चाचा हे, तीन झने, ओ तीन, ओ पारा के चाचा और एक झने हमार घर के चाचा। तो बड़े चाचा के लड़की हरे संगवारी हो, जेकर दादा के बरसी रहिस हे ना, तेकर नतनी, नतनी, हाँ, वही संगवारी हो। और निन्नी, हमार निन्नी, हाँ, ए दे, का बनाता निन्नी? अउ एक हवय संगवारी हो, मैं हा चॉकलेट ना हो बबली, त चुपचाप बतात हूँ। Thank you कहत हूँ। महू खाहूँ कहत हूँ। एला नहीं तो मोर भाई नहीं तो कहत हूँ। भाई ला नहीं तो कहत हूँ। मार दो कहत हूँ। नहीं तो। बराबर दे तू कहत हूँ। नहीं, नहीं, नहीं। खाए बर रहू, आही दे, मोर बहिनी हा अब्बड़ ललचाइन हे चॉकलेट बर, त देखो। ए, आ मोर बेइज्जती करत हे। एकर से डबल ए संगवारी। हाँ, ए संगवारी बैग ला भी नहीं निकालना, देखते हैं। हमर फूफा ल देखो, DJ master, human science, human science, हमर फूफा। तो देखो संगवारी हो, ले, ले चल। ऐसे चालू थे का? ऐसे। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, है नी? एक घाव तो कहा ना। इसे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, और हमर वीडियो ला लाइक और सब्सक्राइब सब कोई करे करो कि कहा ना। हाँ, हमर वीडियो ला का बोले? लाइक। लाइक, सब्सक्राइब। हाँ, लाइक और सब्सक्राइब करे करो संगवारी हो। संगवारी हो, हाँ। हाँ। अरे, वैसने बोल दी संगवारी हो, बहुत खुशी महसूस होय फूफा। का कि सब फूफा वैसने कहो संगवारी हो, लाइक सब्सक्राइब और रोज हमर वीडियो देखे करो। एकर वीडियो रोज देखे करो, सिर्फ बोला। हाँ, एकर वीडियो ला रोज देखे करो। हाँ, संगवारी हो कहा ना। संगवारी हो, धन्यवाद। एक चश्मा निकाल दे तो जल्दी बने देखतीस। हाँ। ये दे, ये हरे। तो हमर बुआ बैठे, मोर हाथ पिरा गे दाई। अबे दे वो। ए दे, ए दे मोर बुआ बैठे हे संगवारी हो। ए वो कैसे मुरझा सन दिखत हे, जइसने के तइसने। अरे रात भर सोए नहीं है, मच्छर। आई हाँ, दही रात भर नहीं सोए, तो दही हमर बुआ हा। है नी बुआ? हाँ, सिर पे गोल हो गया था। रात भर नहीं सोए हा संगवारी हो हमर बुआ हा। त आँखी कान ला लोम दे हेवे। लरघा के सोहे संगवारी हो, ए दे, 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 देख जखा। राजनांदगांव गे रिहिसे। साली ह माथ ला ठोकत रिहिसे आदे। आई, आई, आई। अउ मोर जीतू बहन हा माथ ला ठोकत रिहिसे अपन जीजू के। कितना सेवा करत हे। तो मैं देखाहूँ संगवारी हो, संगवारी हो, ए दे हमन ह इतना सारा सामान खरीदन। ये प्रेस्टी हरे, और ये हरे जो दिया रखथे ना, तो ओकर धुआं हा, मतलब ऊपर जैसे कि दीवार वगैरह में हे, पूजा रूम में हे, रथे, तो धुआं मत जाए, ऐसे करके एला मैं खरीदे हूँ अपन घर के लिए। और ये मोर निन्नी के लिए, एक ठोक मोर लिए हरे, एक ठोक निन्नी के लिए, और ये बाकी सब फैमिली के लिए हरे संगवारी हो। ए दे पूरा खरीदे, वहाँ देख झखाल भीड़ के भगवान। ये मोर लिए हरे संगवारी हो। हाँ संगवारी हो, दे अपने हा खावत हवे गबर गबर। अही दे, ए दे संगवारी हो, ए दे। तो ए संगवारी, ए दे, ए दे, ए दे जी बनाहूँ। Thank you भी नहीं बोला संगवारी हो। दे दे फोकट हो। का चाहिए संगवारी हो? ए दे बुआ। Thank you. बेटी का वहाँ ये फूफा। बिन्नी। हो, अभी सो के उठे हन, एकदम नींद आथे तो सोए रहे हन। और ए दे मोर बहन हा मस्त सो के उठे हन, ओकर बाद लाथे पापड़ और चाय, एक नंबर। और का हे निन्नी? चिप्स। आलू चिप्स हे संगवारी हो, मस्त खातिरदारी करत हे, इतना खातिरदारी, बाप रे, पेट ला फुलो दी तैसे लगथे, लेकिन फूलत नहीं है। मस्त खातिरदारी करत हे हमर बहिनी हा, है ना निन्नी? मैं एखर लिए चॉकलेट ला संगवारी हो, तेकर सेती हरे, है ना? है ना? हाँ, इधर ध्यान दे। वीडियो बनात हो तो कैसे? क्या बोली, उसको नहीं सुनी। पगली के। बहुत मस्त खातिरदारी करत हे। और वो हा आही अभी संगवारी हो, मुँह हाथ मुँह धो के। तो कहाँ है, चल दिखा तुम्हें। अही ते आथे मुँह कान धो के संगवारी हो। तो देख सकते हो संगवारी हो, शाम के समय हो चुके, सुत के उठ के हो और मोर लिए आज अतना का नाश्ता लाए, तेला हमन दबात हे। ये दे, ये दे मन हा। और मैं ला है भैया, हमर साली ह धर के ला है। और मैं नहीं दबात हूँ संगवारी, मैं चोटी डालत हूँ। ते ह कहाँ हस? मैं हाथ हूँ संगवारी। चलो संगवारी हो, खाथन तेलहा चीज खा के पेट होथे खराब, लेकिन का करबे, खाए लगथे ससुराल में। देख सकते हो संगवारी हो, आज हल्दी में पिंटू भाई मन के रामायण रहिस हे, तो अचानक से मुलाकात होगे, मोला पता नहीं रहिस हे, फोन करके बताइस तब जाना है। लक्ष्मण भैया से भी मुलाकात होगे। भैया बेंजो प्लेयर है और हमर भाई है ऑक्टापैड प्लेयर है। अब ये देख सकते हो, ये है राकेश साहू सिंघोला वाला। जय श्री राम। साहू सिंघोलिया के नाम से बहुत ज्यादा फेमस है भैया, हमर मंच संचालक। देख सकते हो संगवारी हो, अभी खाना वाना खा के अभी छत में बैठे हन, ऊपर में घाम तापत हन। हाँ, तो हमारे घाम तापत हन मना। नहीं तो खाए पिए के चीज है, पेस्ट्री, उतना टाइम राजनांदगांव राहन वाला डोनट है और वो हरे चॉकलेट और ये वैसु खात हे डोनट। तो चलो संगवारी हो, खाबो अबो, ओकर बाद थोड़ा देर मस्ती करबो, फिर आराम। तो फिर आज के वीडियो ला इही जगह खत्म करथन। जल्दी मिलबो नवा वीडियो में नवा चीज लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।